हेलो नमस्ते। अॼु मेघमल्हार सथ जी तरफ़ां हरजीलाल ऐं हीरालाल ऐं जलाल साहब जे मान में हिकिड़ी गॾिजाणी रखी वई कासमांबन में मेघमल्हार सथ जा सभई दोस्त गॾु हुआ, जंहिंमें टिकचर राठौड़ साहब, साईं ढोकड़ शंकर राठौड़ साहब, विशनदास सजनाणी, होतचंद, डॉक्टर मुकेश कटवाणी, मुनेश कुमार ऐं साईं आकाश संतोर साईं, साईं भुरजीलाल ऐं साईं करलाराम अमीराणी, इहे सभई दोस्त गॾु हुआ। सभिनी दोस्त गॾिजी हरजीलाल जी कचहरी वाजी हुई ऐं सभिनी दोस्तनि खे मज़ो आयो। जेका दोस्त थिए पार्टी इंजॉय कई ऐं जेका महिमान असांजा आया उन्हनि बि ॾाढी इंजॉय कई। ऐं मेघमल्हार सथ जे साथियुनि सभिनी साथियुनि गॾिजी करे जेका महिमान उनखे अजरक पायूं, जेका सिंध जी रस्म रही आहे, तंहिं ईंदड़ महिमान खे आदर भाव कनि ऐं आदर भाव करण खां सोवेनियर हिकिड़ो तोहफ़ो ॾियनि, जेको खड़ी सूरत कुझु अजरक या शालूं। सभिनी दोस्तनि जी महिरबानी। तव्हांखे ॿुधाईंदो आहे मेघमल्हार सथ हिकिड़ो दोस्तनि जो टोलो आहे जंहिंमें 11 माण्हू आहिनि। दोस्त हिते सभु डिफरेंट जॉब कंदा आहिनि, हैदराबाद रहंदा आहिनि, गॾिजी कॾहिं कॾहिं कचहरी कंदा आहिनि ऐं गॾिजी जेका वापसि थर में जेके माण्हू आहिनि उते किथे शादियूं आहिनि उनमें ईंदा वेंदा आहियूं ऐं दोस्तनि सां गॾु कचहरी कंदा आहियूं। हिते असां वटि मशहूरु रहियो त जेका थर खां माण्हू हिते अचे थो, जेको जॉब करे थो, उहो वरी वापसि कोन थो वञे। उन खे गैप कतण लाइ असां हिकिड़ो टोलो ठाही, जो सोशल गैदरिंग टोलो आहे। उहो ग्रुप आहे, उहो ग्रुप जस्ट जेका सोशल गैदरिंग हितां वेंदो आहे, किथे ॾुख लाइ त उते वेंदो आहे। हा, किथे कावड़ियल आहिनि उनखे बि असांजो टोलो कोशिशि कंदो त परचाई अचे। प्यार मोहबत जूं ॻाल्हियूं आहिनि, भाईचारे जी ॻाल्हि आहे, हमदर्द जी ॻाल्हि आहे। इहो मेघमल्हार सथ जो टोलो जो कंदो आहे, डिफरेंट जॻहनि ते कंदो पियो आहे। अज पुण उत्तर पार दे अज पुण उत्तर पार दे अज पुण उत्तर पार दे कर गई चोटी मुंदाए ते मींह जी खिवण नाहे खोटी अचलालण मोटी त गॾु गुज़ारियूं ॾींहड़ा उठा के वसंदा मींह बीमार
दिलकश हर मंज़र ॼण सारो सुहान नगर दिलकश हर मंज़र ॼण सारो सुहान नगर सोनवरनी हीअ धरती सोनवरनी हीअ धरती ऐं सुरमई अंबर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर दिलकश हर मंज़र ॼण सारो सुहान नगर सोनवरनी हीअ धरती ऐं सुरमई अंबर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर बाबी हो खो बोले ऐं मोर पुकारे वेठो बाबी हो खो बोले ऐं मोर पुकारे वेठो वारीअ जो हर ज़रो साण सारे वेठो पाप इहा हर तन में पोइ भी पाप इहा हर मन में पोइ भी सुरही सांझ सहरिया अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर अहिड़ो मुंहिंजो थर दिलकश हर
दिलकश हर मंज़र ॼण सारो सुहान नगर मुझो